स्वामी के देखिए कि स्वामी के एक घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खा गेल। और आइए एक दाने महादाने का नाम सुनिए और आप हैं झमेली दास जी, बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में शानदार 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। दान कैल कई हो, ओ दान कैल कई हो, दान कैल कै बाबा धर्म की खाता में दान कैल कै, बाबा धर्म की खाता में दान कैलकै। दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कई हो, दान कैल कै हो, दान कैल कै बाबा धर्म की खाता में दान कैल कै, बाबा धर्म की खाता में दान कैलकै। 11 रुपया से नामो लिखल गई, 11 रुपया से नामो लिखल गई, नाम कैल गई हो, नाम कैल गई हो, नाम कैल गई बाबा धर्म के खाता में नाम कैल गई, बाबा धर्म के खाता में नाम कैल गई, बाबा धर्म के खाता में दान कैल गई, बाबा धर्म के खाता में दान कैल गई, बाबा धर्म के खाता में दान कैल गई, बाबा धर्म के खाता। ए भगवान कि स्वामी के ये घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खा गेले। कि स्वामी नदी तालाब में डूब गेले। कि स्वामी 12 बरस के लिख के चल गेले। भगवान स्वामी छोड़ के विधाता जी लागे छे कितनी बनस के चल गेले। स्वामी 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 हे स्वामी जी आए स्वामी जी आहे कातिल काला पीलायई आहे गौना ने हमा अरबा अतयाजू वही के दिनमा ते ऐसा आमे आहे या या बाला आये माती आये आला अलका। अतनी सी भागरत मैंने या या बला स्वामी यबला स्वामी यबला ये निसी भागरत करनी नींद में ए यबला स्वामी जी हाय यबला कथील स्वामी गोना करा के घर पोपी नगर के लेल हो स्वामी यबला घर कहबर में छोड़ के स्वामी अपने कते भागल जाय रही हे यबला यबला हमरा से भगवान बेबुक भाग लइए यबला हम भगवान के कौल पूरा करे ले 12 वर्ष के लिए बन के जा रहल छिए स्वामी हाय यबला केकरा पर गोना करा के स्वामी घर कहबर में छोड़ने जाय रहो यबला ए यबला भगवान हमरा से बेमुख भाग लइए भगवान हमरा 12 वर्ष कल्ली बन लिखल कहिए यबला यबला हमरा भगवान बिना नींद बिना नारी यबला हे बिना भोजन त्यागी के हमरा भगवान 12 वर्ष कल्ली बन लिखल कहिए यबला स्वामी स्वामी के बात मानो यमला घुर के पोपीपुर नगरी के चल जा यमला हाँ स्वामी यमला तोरे पर हम पोपीपुर नगरी में यमला हे 80 बरस के बुढ़िया यमा हमरा घर में ये यमला हम तोरे पर छोड़ के आयल रहिए यमला स्वामी के बात मानो घूर के गोपीपुर नगरी के चल जा स्वामी हाँ यमला हाथ के मेहंदी नहीं छुटलै स्वामी पैर के रंग नहीं मलिन भेलै स्वामी भाई बाप के देल साड़ी के एरज नहीं टूटलै स्वामी यमला अपने छोड़ के 12 वर्ष के लिख के जाय रही स्वामी यमला हे भगवान हमरा कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैये यमला हम भगवान के कौल पूरा करे ले 12 वर्ष के लिए बन के जा रहल छिए यमला हाँ स्वामी हे मान लियो हे बचनिया या भला हे या भगली मानियो हे सामी हे हे बच्चा ए है क्या तारा है देख के है स्वामी ए है क्या तारा है देख के है स्वामी स्वामी। स्वामी के बात मानो, यबला घुर के पोपीपुर नगरी के चल जा। नहीं पोपी में स्वामी छोट छीन दिया रही, नहीं छोट छीन ननद स्वामी। केकरा देख के ठोर मुला के 12 बरस पोपी में समय बितेबे स्वामी? यबला, ए ए ए यबला। हाँ स्वामी। अगर हमर तू संग साथ जाए के लिए चाहे छोहे यबला। हाँ स्वामी। यबला, अगर हमरा मन में है कि हम तोरो संग साथ लेके कल्ली बन के चल जतिए। हाँ। यबला हे, कल्ली बन के रास्ता में यबला के बार भचवार सब मिलते। यबला, यबला के बार भचवार सब है सुदुस के कहते हैं, हे यबला के बार भैसवार सब कहते कि कोढ़िया के कर सुंदर धिया के लए के ए बात के जा रहलिए अत हंसिए। आइए दुई सके ए मारत ले या बागली या बागली। आये मारत ये गए बारये बसा बारये ये या। आ आ आ ये ऐसी ये दुई सके ये मारा तनक मारा संबार ये हमारो। यबला। हाँ स्वामी। यबला, स्वामी के बात मानो, यबला घुर के पोपीपुर नगरी के चल जा। और आइए आप है, आप है राजनंदन श्री राम बाबू जी के लड़का है। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। यबला। हे यो, कीर्तन में जे छै मंदिर बनै छै। हे यो, कीर्तन में जे छै मंदिर बनै छै, माता पिता से बढ़के तीरथ नै छै, माता पिता से बढ़के तीरथ नै छै। कीर्तन में जे छै मंदिर बनै छै। हे यो, कीर्तन में जे छै मंदिर बनै छै, माता पिता से बढ़के तीरथ नै छै, माता पिता से बढ़के तीरथ नै छै, माता पिता से बढ़के तीरथ नै छै, माता पिता से बढ़के तीरथ नै। ए स्वामी। यबला, यबला, स्वामी के बात मानो, यबला घुर के पोपीपुर नगरी के चल जा। स्वामी। हाय यबला। कोढ़िया गति छो स्वामी, रास्ता में जे भो मांगल भीखिए, संसार में कोई नहीं देते। कोरिया बीमारी लसेंग होइए स्वामी, सब तोरा से दूर भाग। साथ लाख जेबो हमरा जे भगवान लिख दिलकै स्वामी, जो दिन पर दया करे वाला ठाकुर जी लिखल के कोरिया हाथ स्वामी, नीक खोजबै तऽ नहीं हेतै। साथ में जेबो भीख मांग के ओजन करैबो, प्यास लाग तो पानी खोज के पानी पिलेबो। जेठ बैसाख के रौदा लाग तो सामी, तरवा घाट तरह तक हाथ से सामी, आंचल से झपा राखब। यवला हे। हाँ। भगवान हमर सुख चैन छीन ललकैये यवला, बिना नींद बिना नारी के यवला हे, बिना भोजन त्यागी के भगवान हमरा 12 बरस के बोन लिखलकैये यवला। स्वामी के बात मानो यवला, घुर के पोपीपुर नगरी के चल जा। स्वामी। हाँ यवला। जो भगवान राम 14 बरस बनस के जा रहे, साथ में सीता माँ के ला के गेलै स्वामी। भगवान राम से 2 वर्ष कम छै स्वामी, 6 वर्ष अहाँ, 6 वर्ष हम बिता लेबै। यवला, भगवान राम के तुलना नहीं करो यवला। यवला हे, भगवान भगवान है, हम सब मनुष्य छिए यवला। यवला, स्वामी के बात मानो, घुर के पोपीपुर नगरी चल जा। यवला हे, मन मान तो यवला पोपीपुर में रही हो, नहीं मन मान तो यवला गोपीपुर से पुनितपुर नगर के समाद भेज दी हो। यवला, माता जी के नहीं कह के भाभी श्री के बता के पर घर शादी क्या समय बिता ली हो। स्वामी। हाँ यवला। ई बात रहती है तैयार रात करनिया में आइए घना घोर जंगल में नहीं थी स्वामी। यवला। हाँ स्वामी। यवला, तू हमर संग साथ जाए के लिए चाहे छो? आज जो संग साथ में लाके जबे, आय पोपी के समान सीमान पर ईट मट से कपार फोड़ मर जेबो, लेकिन पोपी नगरी के नहीं जाम सामी। यवला। हाँ स्वामी। जब तू हमर संग साथ जाए के लिए चाहे छो, हाँ। यवला हे, धर्म के गहवर में हम जायल मजीरा बिसर गेलिए ये। यवला, घुर के पोपीपुर नगरी के चल जा। धर्म के गहवर से जायल मंजीरा लाके ये पोपीपुर के सीमान पर आई हो। यवला, दोनों जीव गए ने बजे ने कल्ली बोन के चल जा। स्वामी। हाँ यवला। एक बेर ठकलो की गौना करा के घर कहबर में दा के स्वामी, छोड़ के 12 बरस किडली के जाय रहो। आज जो पोपी के सीमान पर एलिए, अहाँ दोसर बुद्धि लगा दिलिए स्वामी। यवला। हाँ। आप तोरा हम केना विश्वास दिलैया कि ये हम गोपीपुर के सीमान पर रहबै? स्वामी, यहाँ पर सब विश्वास उतर गेलै। अहाँ जो हमरा जल मंजीरा ले भेजे ले चाहे छी स्वामी, हाँ यवला। अहाँ हमरा साथ 1 घंटा के सत करियो स्वामी। यवला, यवला हे। हाँ। पति पत्नी में सत नहीं है ये यवला। सत पति नहीं। पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है ये। स्वामी, जो सत नहीं है तो लौट के हरगिज नहीं जा सके छी स्वामी। यवला, जब तू नहीं माने छो तो तोरा संग साथ हम सत करे छिए, तब ते जेबो ने। हाँ स्वामी। ठीक छै यवला। आ ये का साता करियो। करिया नयबला हे। आहे एक साता करिया नयबला हे। आए दारा दिए दारा माए माता के। आहे तारती हे दा रामा हे माता के। अयब दोसर सात करियो हे अबला उगले सुर ओ जबाबा के। आता तो सर साता करिए हे अबला उगले सुरु जाते होली। तोहारा से छला हे करते। आहे तोहरा से छला हे करबई। आए नारा कई में बासा हे हई। आहे नरखई में पासा होई। जब तोहारा से छलो हे करतई नरक में हई बा आसवाने जे। आत तोहा रात छल हे करबई नरक में हतबा सने। यवला ये गोपीपुर के सीमान पर यवला तोरा से हम एक घंटा के सत के लिए ये। ठीक छै सामी, हम तुरंत आबि रहल छियै। यवला हे, जब तू एक घंटा में घुर के ये